एगो शुगर के मरीज होगा काहे होता खाली तेलौस मसालेदार खइला से। अच्छा फैशन बाजार एगो और पैसा लो ना। अच्छा फैशन बाजार के तेवारा पैसा आइल बा दादरा म्यूजिक डब्लू जी जा काल के कोदल बरस खेवा काल के ब्रांड ब्रांड के भोजन रहू सन कोई मॉडल के एकदम फोटो खींचे खाली एगो बंटी बबली ना रहू। भोला दानी बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद। कौन फिल्म? अच्छा पुष्पा फिल्म से ना वो पुष्पा दादरा म्यूजिक पुष्पा फिल्म्स 3 जना भइलो अभी और 4 जना निर्दलीय उम्मीदवार में बढ़े। बाबा म्यूजिक आइल बने का केने बने वहां के बाबा होई ताई हरो तो खलिया आइले ना बाकी देख ली। चल लास्ट समय में चले बाबे आतना ही बीमारी भइल बनवा शुगर जकरा हो जाता मालिक कतनो बड़ नेता होकस अभिनेता होकस गायक होकस हे भाई रात रात भर कमाता नहीं जा पैसा दिन दिन भर जे ना रहे तो रहबे ना करे जब भइल बा तो शुगर हो तो डॉक्टर कहता करैला के पत्ता पीस के पी आई 3 गो चीज शेषनाथ भाई ले लेला शुगर पहल का तो यादाश्त ले लेता दूसर का आंख में चश्मा लगला तो लाइट खत्म एगो और व्यवस्था गबड़ा देता बताइब ना आतना शिष्टाचार में हो जाता रहल कहीं भोजन धइल मेरे को तो खाना ली साफ मूड़ी गोल बड़ा के क्षमा करें आई एम सॉरी और सही 2 गो सखी मेला में भेटाइल एक समय ना थार बाबूजी के संग होई रहलो भुलाए के डरे। अब जानी मेला में हमने के देहात में का बतियावल सखी लो शादी के बाद तोर बर कैसन बा घर कैसन बा सास ससुर कैसन बा लो सास माने ली कि ना त जन होशियार रही ना हियो मन तो कह दे कि बड़ी सेवा करी ले अब बेवकूफ रही तो कह दे कि ढील हेते तो झूठो करी ले मारू करी ले समाचार बतिया ले हल तब एक जने कहतर के सखी सब ठीक बा मर्दा हमार बड़ी भूलकड़ मिल गइल बा भूलकड़ माने बतिए भूला जाला दुर्गा पूजा में भेजने की तने जाए वो साड़ी ले ले आ दुकान पर जाके भूला गो ओने से ओढ़नी किन ले हुए तो दूसर की कहते चुप रह तोर तो ठीक बा साड़ी के बदला ओढ़नी लेवे नु हमारू भूलकड़ ह 4 साल ओकरा संग ससुरा रहनी एगो 2 साल के लइको बा साल भर खातिर नहीं हर घर नहीं तो मेला घूमे गइनी नु ओछ के में मर्दा सामने ही लोग गइल हमरा के एक टोकिए देखता हम तो चिंता रहने की राजा जी हैं कहनी का देखता नहीं दोबारा कलश के का देखता नहीं तो मर्दा कहता ना भूलकड़ बा कहता कि बहन जी लगता है हम लोग पहले कहीं मिले हैं क्या का कहनी हां तो बहन जी हम लोग पहले मुलाकात कर चुके हैं क्या कहले कि नहीं कहची ना हमें तो तारा बाबू को बड़की पता कंफर्म हो गई तू ही हो हम कहते हैं एगो हमरो के माला पहनाओ था बूढ़ा रतिया वाला फोन करके पूछ ल बाकी ना पूछ ल पता करबा का बा कल बैठले रह बने हम सवेरे फोन करत लोकेश जीवा के समय ना ढा दे कोचस के भगवान भोला दाई रसुल के बनौले रही हार्दिक अभिनंदन बटे नारद राजी के परिवार समानी शेषनाथ भाई के चिंता मान लो जिला के टॉपर घोड़ा कपिलेश्वरी भवानी तर हर साल चैतनवी में हुक्म करल नैना के कजरा तू हूं सुमिरन में फरमाइश करता रही तो हमारी के दरबार में चले थोड़ा सा पुरान की ठाठ है एकदम एक ही हम भुलाई लेना कि कोनो मंच 20-25 वर्ष में बाकी हो जाना पर ना गोल कैसे 2 गो नेता नहीं घरी के आई पारंपरिक हुरका पर गौलर हुरका पो केहू माइक लेके धइलर ल त कहत ल कि जमा हुरको आगे पीछे होके
करे निमन लागे उनकर निमन लागे तोहरो निमन लागे गुब गुब करतल को मन हुड़कर तल जतरा ठेकाता ना हुई करतल ए ना कह कोनो बरियार दूध के जादू जी ना रहले हां तो दू बेर कहता तने हुलान हुल पे भक तो हुड़को काट जेते ऐसे छतरी के छौ बुद्धि ब्राह्मण के बार है और हिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना जा रहे गरम में कि कौन भी बलराम विधाता जी राइटर बनी एगो माला दे पुरस्कार भी हमरा के देले बनी विशाल गगन से धइले पवन सिंह धइले अच्छा वहां पे ओजा बनी तो वो आ जाएंगे मुखिया भी बनी भगवान रस को बनौले रहे आज अब कभी तनी मंच पर हम पखावल बदल अरे कथी है के बोलत बाटे माई के मोदी अरे कथी है ओमे लागल त केवार हो कथी है के ओमे लागल में केवार हो कथी है के तो जवाब आई मैं लगल में कमाल हो सुनावा मैं लगल में कमाल हो सुनावा रामपुर से हमरा मस्ताना मनोहर भाई के शिष्य बानी मस्ताना जी भगवान भोला दाई रोस को बनौले रहे हार्दिक सुमन देखा बुढ़ा जी ढोलक में हुड़का के बोल निकलाई हम दो चीज जीवन भर ना बजोनी अपने में हुड़का हत्ता बाल सब ना कर फूट जला पे बोलोगे अच्छा कौन काम 1000 नाइट दे के 30000 महीना जीवन कोई लेके तब वाला 1000 लेते न ते एगो नौकरी कोइला जैसे ही हो जाए फिर हमरा सुनील यादव जी एक बारी के धरती से पुरस्कार दिल बने झलन यादव जी मित्र माने बहुत पुरान फैशन बाजार फेरा से पुरस्कार हार्दिक प्रणाम झलन भैया तने आई हमने कही है नु बावे हुड़का के बोल लाल पर तबला वाला बोल पंडित जी के नकलोल के होल से बोल निकली टुन्ना सुना बुझाई कि सेम तबले बाजे गाई लोग को हमर भूल भूले लाला अल्लाही का फुलवा फसलुए हमर भूल भूले लाला अल्लाही का फुलवा फसलुए मैया हो माई हो मैया हो फुलवा रहे लूलो भाई रे सवरवा तोहरो भतिया भोला जवाब भाई लो बनाना अनिल सिंह जी तीखा से फिर हमें पुरस्कार देने बार बार हार्दिक शुभकामनाएं
तो बेली फूल फूल लाला आलोही चमेली फूलवा फसजुए बेली फूल फूल लाला आलोही चमेली फूलवा फसजुए ए मैया हो माई हो मैया हो हवन फुलवा रहे लूल भाई रे सबवा पहरो बजे होला लास्ट सुमिरन हनुमान जी के नाम जपत और रुको जाता है रंगीन कार्यक्रम में चल बाबा है मैं मुन्ना यादव जी न रहे सब हम कर वही बोलो का याद पड़ जाला हमरा